लउहा लउहा रेंगे रहा, अभी 5 किलोमीटर अउ बाँचे हे। ए दाई, ए रोगहा टूरा 5 किलोमीटर अउ बाँचे हे कहत हवय, मोला अभी ले हकरासी लगे के चालू होगे। ए डोकरी ले पहिली त हमी मन मर जाबो तइसे लागत हे। भइगे वा रे, इही कती कोनो झोला छाप डॉक्टर होही तेला देखा देथन। हव दीदी, बने कहत हस, महूँ थक गेंव। मरही त मरत रही डोकरी ह। अबे टोपी, आज संझा कन मछरी पकड़े जाबो का रे नरवा कोती? साले बोबला, कतेक हफरत दौड़त हस रे, का होगे? अरे का होगे रे सारा चोट्टा, हफरते रहिबे के कुछु बताबे रे? अरे तोर दाई ह खटिया म सोए सोए छटपटावत हे रे, जल्दी चल रे। अबे मोर दाई ला का होगे बे, कइसे छटपटावत हे रे? को जनी भाई छेदरी, तोर दाई ह काबर छटपटात हे ते, मोला तो मर मुराई गे तइसे लागत हे। चुप बे सारा, मोर दाई ह अतेक जल्दी कइसे मर जही रे? काली जुहर 10 रुपया दहूँ कहे रहिस ओहा, अउ अभी देहे नइ हे। त सारा छेदरी, तोर 10 रुपया के चक्कर म डोकरी ह मरे बर भुला जही का रे? अरे अइसना झन कह भाई भोभला, मैं अपन दाई से अब्बड़ मया करथौं जी। त सारा नहीं तो, तोर दाई से ओतका मया करथस त चल ना रे जल्दी भागत। तोर डोकरी ह ओती अगोरत हे तोला, कतेक जुहर मोर नाती ह आही त मरहूँ अइसे कहिके। ले रे भाई भोभला जल्दी चल रे, फेर मोर दाई मर मुराई जही त 10 रुपया नइ मिलही। एहा हे साले टूरा ला, एकर दाई ह मरत हे तेकर चिंता फिकर नइ हे, अउ एला 10 रुपया के परे हे सारे टूरा ला। तैं कइसे मोला छोड़ के चल दे डोकरी दाई? अब कोन मोला 10 रुपया देही कौआ खाए बर वो? तहीं ह तो मोला मया करत रहेस मोर दाई, काबर छोड़ के चल देस मोला वो? ये बेटा छेदरी, अब मैं नइ बाँचों तइसे लगत हे रे। वो पठेरा म 10 रुपया माढ़े हवय रे, जा तैं खउआ खा लेबे। ले दाई, त मैं खउआ खा के आत हंव, फेर मिलहूं तोर संग। वाह रे सारा छेदरी, 10 रुपया के चीज के चक्कर म अपन दाई ला छोड़ के चल दिस साले ह। अरे मोरे मइया, नइ बाँचों तइसे लगत हे रे। हरे राम, हरे कृष्णा। ए डोकरी के बेटा बहू मन कति डहर चल दे हे, निपोरवा मन अभी ले आत नइ हे। ए डोकरी छटपटा छटपटा के एती हदास होगे, मरिच जाहूं कहिके। वाह, कहाँ चल दे रहे तैं वो? एती डोकरी ह मार छटपटाई के मारे हलाकान होगे हे। गोदी खने तो गए रहेन गा, गोदी। जब तैं ह जानत हस, डोकरी ह मरे के लइक होगे हे, तबो ले एला छोड़ के तैं गोदी चल देस। दाई, दाई, मैं खउआ खा के आ गेंव। रोगहा नहीं तो, एती तोर दाई के तबीयत ह खराब हे, अउ तैं खाई खा के आ गेंव करत हस। मोला 10 रुपया दिस हे मोर दाई ह खउआ खाए बर, त उही ल खा के आवत हंव। अबे छेदरी, तोर बुआ मन ला फोन कर दे रे, डोकरी के तबीयत खराब हे कहिके। फेर मर मुराई जाही त जबरन बात के बतंगड़ बनाही, हमन ला बताए नइ हे अइसे कहिके। ठीक कहिथस रे भाई, लगा देथंव फोन। तोला कइसे होगे वो मोर सासू माँ? काली जुआर तो बने बासी चटनी ला मार दमोर के खाए रहे वो, आज बर कइसे मिटका देस वो मोर दाई? अब कइसे लगत हे डोकरी दाई, थोर थार आराम मिलिस वो? हो इसने अच्छे रे बेटा, नइ बाँचहूँ तइसे लागत हे रे। त तोर आखिरी इच्छा कुछ होही तेन ला बता दे वो, खवाबो पियाबो तोला। मोला ना बेटा, माखुर मल के खवा देतेस रे एक चाबा के, बिक्कट खाए के मन लगत हे रे। ले, मरे के बेरा कोनो माखुर खाथे हो? अच्छा कुकरी मछरी खाहव कथे, त ओ माखुर ल खाहव करत हस। अब कइसे करबे बेटा, माखुर खाए के मन लगत हे त रे, माखुर खवा रे। ले वो निपोरी डोकरी, जात हंव माखुर लाने। सुन तो वो बहू। हाँ, काय दाई, का होगे? मोर बेटी मन ला फोन करवा देते कथंव वो। छेदरी ही करत हे दाई। अम्मा वो, बुआ मन ला फोन लगाए हंव। हाँ, त काय कहिस हे बेटा? आवत हन कहिस हे भाई। अरे बेटा छेदरी। काय दाई? तोर बुआ मन कतेक जुहर आहव कहिस बेटा? ओमन तो वही दे आइगे दाई। ये मोर दाई, तोला का होगे वो? का दुख ला बताओं बेटी, काली जुहर बासी अउ चटनी ला खा पारे वो, जम्मो शरीर ह मोर ठंडा होगे। अरे कस वो नकटी भौजी, गरमे गरम भात साग नइ रांधते वो? अई बिहन्हे ले गोदी चल दे रहे वो, तेकर सेतर ना आज नइ रांधे सके हंव। अरे एती सुन तो वो बेटी फदामा। हाँ दाई, का होगे वो, बता ना वो। मोला हॉस्पिटल ले जावा वो। हाँ दाई, लेगहूँ, लेगहूँ, तैं चिंता झन कर। कस रे टूरा, तोर बाबू कहाँ हे? वो खेत कति गे हे वो, दवा छींचे। त कस रे गड़ौना होवा, एतेक जुहर होगे मोर दाई ला परे, अउ तुमन हॉस्पिटल उस्पिटल नइ लेगता रे? ओसना बात नो हे बुआ, हमन जगह गाड़ी हे न घोड़ा हे न बइला गाड़ी हे, त कामा एला लेगबो? वो दूरिहा हवय, 8 किलोमीटर हे तेहा। ये बेटी, मोला जल्दी हॉस्पिटल लेगा वो। हव दाई, हव, अभी लेगत हन वो। ले चल वो बहिनी, दाई ला ना खटिया सुद्धा बोह के लेगथन हॉस्पिटल। ले चल ना दीदी, का होही वो? चल रे नकटी भौजी, तहूँ ह बो खटिया ला, लेके जाबो दाई ला हॉस्पिटल। मार बासी अउ चटनी खवा खवा के तबियत ला बिगाड़ रे। ले ना त दीदी, चला। चल ले रे बेटा छेदरी, आगू आगू चल। हाँ, हन बुआ, ले चला। राम नाम सत्य है। डोकरी दाई बासी खाए म मस्त हे। राम नाम सत्य है। मोर डोकरी दाई जबरदस्त हे। ले बहिनी, बने दम लगा के रेंगा वो फटाफट। अई रेंगत तो हन वो निपोरी, एतका दूरिहा के रेंगत ले मोला हफरासी लग गे तेहा। ये बेटा छेदरी, अस्पताल ह कतेक दूरिहा बाँचे हे रे? लउहा लउहा रेंगे रहा, अभी 5 किलोमीटर अउ बाँचे हे। ये दाई, ये रोगहा टूरा 5 किलोमीटर अउ बाँचे हे कहत हवय, मोला अभी ले अफरासी लगे के चालू होगे। ए डोकरी ले पहिली त हमी मन मर जाबो तइसे लागत हे। भइगे वा रे, इही कति कोनो झोला छाप डॉक्टर होही तेला देखा देथन। हव दीदी, बने कहत हस, महूँ थक गेंव। मरही त मरत रही डोकरी ह। इही कति कोनो झोला छाप डॉक्टर हे का रे छेदरी? हवय एक झन खटपटिया डॉक्टर। चल ले चल रे बेटा, उही जगह चला। ए डोकरी ल बोहे बोहे हमन नइ लेगे सकन रे दादा, मरही त मरत रही। कस रे टूरी हो, हैं? तुमन ला मैं सुघर समझत रहेंव, तैं मोला मरे ल उंगात हच रे। ए दाई, कइसे करबे वो? अब्बड़ गरू होगे हवच। चल रे बेटा छेदरी, झोला छाप डॉक्टर म लेग रे। लेवन दीदी, थोकन अउ रेंग देवा वो। झोला छाप म नइ लेगन, कइसना सुई लगाइन कइसन हा। अरे चुप रे, नइ लेगे सकन ओतेक दुरिहा हमन। चल लेग रे बेटा झोला छाप डॉक्टर जगह।